इन्ना अशोक उराँवस डंडे हियाल ता हिकदस और ईस एकदम पगला पगली रूप नू ईसिन आलर बेड़बुचका चिचका रहचर, ना मंडू नखा लियस, ना कड़रका नना खा लियस, ना एमा खा लियस, एन्देर हूँ नना बल्ला लियस। एरा इन्ना चाला अड्डा नू बरा कुने चालस गही धर्मे गही देन तू अक्कुन ईस धीरे धीरे लगभग एंग्है एड़पा नू ईस ओन महीना ती रअदस और चाला बरनुम बरनुम ईस गही इसन जिया का बिना दवा बिरो गही चाला अड्डा नू इसन बरा कुना चाला नुम सेवा पूजा नन्ना कुना ईस गही एकदम सुधार मंजा। आ बारी बोली वार नेकन हूँ बिल्कुल मल चिन्हा लियस। लेकिन अक्कुन ईस होरमारिन चिन्हालदस, होरमारिन अख़ालदस, एमना ख़ज्जरना, होरमी पूजा पाठ अपन से ननालदस। पहले बिल्कुल एन्दरा चीजन हूँ बल्ला लियस। तो से लेकिन बअदन कि नंग्है कुँड़ुख़र आदिवासीरिन नन जातियर तरा अम्बा भटकरआ, नंग्है चालन विश्वास नना, नंग्है चालन एमदा शक्ति रई, एमदा पावर रई, अदिन चाला आयो धर्मेस अख़दस। आलर जे हतरा हितरा कानर बअनर कि नंग्है चालन एन्दरा हूँ मल्ला। लेकिन ई चाला नू बरआ कुना ईस गही एन्दरा दुख रहचा, एन्दरा तकलीफ रहचा, अक्कुन आयो सामने तिंगिया दू ठो कत्थन, से लेखी चाला नू होरमर विश्वास ननर होरमर बरआ। काम धंधा इकले हूँ मल मुंजरो निकिल, बिफे उल्ला एकदम टाइम उतरा कुना होरमर गे चाला नू बरना चाही और विश्वास नना कुना सेवा पूजा नन्ना चाही, ताकि होरमर गे दुख रई, तकलीफ रई, आद होरमी तर कोटी मनो। अगर चाला नू उन्दुल बरआ कुना सोचोर कि हुरमी कुछ बेद्दोम तो एन्दरा हूँ मल ख़क्खरो। चाला नू बरते बरते 2 साल बरते, 2 महीना बरते, साल भर बरते बरते होरमर गे फायदा ख़क्खरी। तो एन नंग्है आदिवासी कुँड़ुख़ भैयारिन बआ चाहोन कि चाला नू भरोसा ननर बरओ, कामन अम्बा कुना बिफे उल्ला नू चाला बरना गही कोशिश नन्ना चाही। ताकि इमदिम दुख रई, तकलीफ रई, अदिन चाला बरओय, बिना डॉक्टर गही दवा बिरो निसन चाला नू बरओय, चाला ख़ेड्ड मूलिन ख़तरओय, धर्मेसिन ओहरा बिनती ननोय, चाला आयो गही नामे नना कुन इसन अम्मे तुन्दोय, धुवन जलबओय, तो अमदन ठीक मनो। अक्कुन ई आयो ओन महीनन ती इदी गही दुख रहचा, तकलीफ रहचा, चाइन से इकला हूँ मल ख़न्दरआ लियर, लेकिन ई चाला नू बरआ कुन एन्दरा लग्गिया, कुछ मला। सिंदरी लग्गी, अम्मे लग्गी, धुवन लग्गिया, तीखी लग्गिया, जे भी एन्दरा खुशी लग्गी, फल फूल गने अक्कुन ईद हुरमी ख़द्दस कोड़े मंजस केरा। का सो, एखन कैसन हिन तोय? ठीक ही ना? एखन सबके चिन्हा जिन। हमर घर में कते दिन से रहिन, तोके पता नहीं रहो कि याद रहो? जोर से बोल। नहीं रहो जुन, लेकिन एखन सबके जानत हिन जुन। माने पहले तो पूजा पाठ कुछ करे नहीं जानत रही। से ले ई लेखा दुख तकलीफ नंग्है बिना पैसा कौड़ी, बिना डॉक्टरी गही समय नू अगर डॉक्टर गही जरूरी पड़ी तो डॉक्टरी हूँ एदना चाही, लेकिन चाला नू भरोसा नन्ना चाही आलर गे और चाला बरना चाही। चाला नू एमदा शक्ति रई अदिन चाला ने बरी आरिम अख़नर, चाला मल बरनर आर एन्देर अख़ोर। एकसा नू एन्दरा गुन बेद्दा गे अदिन सेवा पूजा ननोर। तब बेद्दो और ख़क्खरो। कहावत नू एन्दरा बअनर, ओक्कोय नहीं ख़क्खोय, कुद्दोय नहीं बेद्दोय। तो एन्दरा नू मेहनत ननोय तो मेहनत गही फल निंगा जरूर ख़क्खरो, और मेहनत मल ननोय तो मेहनत गही फल मल ख़क्खरो। से ले एंग्है कहना रई कि नंग्है आदिवासी कुँड़ुख़ भैरिन होरमारिन ख़ेक्खा जोड़ा कुना जय धरम बअदन, होरमर गे एकदम हफ्ता नू उन्दुल चाला बरना चाही। एखाम दुख तकलीफ रई, हुरमी दुख तकलीफ कोटी मनो, और चाला टोंका नू बरचका के बाद धीरे धीरे जे मन नू सोचोर, जे अयंग चाला गने ओहरा बिनती ननोर, और जे मांग ननोर, आ धीरे धीरे पूर्ति ननोर।